म्यूजिक डायरेक्टर डीजे नीतीश राज मंगुरा नवादा। भरल पंडाल में घटना एगो करी देलकै भरल पंडाल में घटना एगो करी देलकै छोरा जयमाला में छोड़िया के मंगिया सिंदूरा से भरी देलकै छोरा जयमाला में छोड़िया के मंगिया सिंदूरा से भरी देलकै भरल पंडाल में घटना एगो करी देलकै छोरा जयमाला में छोड़िया के मंगिया सिंदूरा से भरी देलकै छोरा जयमाला में छोड़िया के मंगिया सिंदूरा से भरी देलकै। डीजे नीतीश राज मंगुरा नवादा मां अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो बिसन। पहिले से छौरी के नेचर ठीक न रहे गली गली घूमई रहे कोई कुछ न कहे रे पहिले से छौरी के नेचर ठीक न रहे गली गली घूमई रहे कोई कुछ न कहे बाप के पगड़ी अपन उता गिराई देलकै बाप के पगड़ी अपन उता गिराई देलकै छोरा जयमाला में छोड़िया के मंगिया सिंदूरा से भरी देलकै छोरा जयमाला में छोड़िया के मंगिया सिंदूरा से भरी देलकै। डीजे नीतीश राज मंगुरा नवादा मिक्स बाय सौरभ पटेल। साथ जुड़े से पहिले संग ओकरा छूट गेलै गाँव समाज के छौरी से सब रिश्ता टूट गेलै रे साथ जुड़े से पहिले संग ओकरा छूट गेलै गाँव समाज के छौरी से सब रिश्ता टूट गेलै निरंजन सीडियो सच बतिया सुनाई देलकै निरंजन सीडियो सच बतिया सुनाई देलकै छोरा जयमाला में छोड़िया के मंगिया सिंदूरा से भरी देलकै छोरा जयमाला में छोड़िया के मंगिया सिंदूरा से भरी